श्री हनुमान् नवरत्न पद्यमाला स्तोत्रम्। श्रितजन परिपालं राम कार्यानुकूलं धृत शुभगुणजालं यातु तन्त्वार्तिमूलं स्मित मुख सुखपोलं पीत पाटीरचेलं पति नति नुति लोलं नौमि वातेशबालम्। दिनकर सुतमित्रं पंचवक्त्रं त्रिनेत्रं शिशु तनुकृतचित्रं राम कारुण्यपात्रम् अशनि सदृशगात्रं सर्वकार्येषु जैत्रं भव जलधिवहित्रं स्तौमि वायोः सुपुत्रम्। मुख विजित शशाङ्कं चेतसा प्राप्तलङ्कं गत निशिचरशङ्खं क्षालीतात्मीयपङ्कं नग कुसुमविटङ्कं त्यक्त शापाख्यशृङ्खं रिपु हृदयलटङ्कं नौमि रामध्वजाङ्कम्। दशरथ सुतदूतं सौरसास्योद्गगीतं हत शशि रिपुसूतं तार्क्यवेगातिपातं मितसगरजघातं मार्गिताशेषकेतं नयनपथगसीतं भावये वातजातम्। निगदित सुखिरामं सान्त्वित इक्ष्वाकुवामं कृतविपिनविरामं सर्वरक्षोति भीमं रिपुकुलकलिकामं रावणाख्याब्जसोमं मतरिपुबलसीमं चिन्तयेतं निकामम्। निहतनिखिलशूरः पुच्छवह्निप्रचारो द्रुतगतपरतीरः कीर्तिस्ताशेषसारः समसितमधुदारो जातपम्पावतारो नतरघुकुलवीरः पातु वायोः कुमारः। कृतरघुपतितोषः प्राप्तसीताङ्गभूषः कथितचरितशेषः प्रोक्तसीतोक्तभाषः मिलितसखी हनूषः सेतुजाताभिलाषः कृतनिजपरिपोषः पातु कीनाशवेशः। क्षपितबलिविपक्षो मुष्टिपातार्तरक्षो रविजनपरिमोक्षो लक्ष्मणोद्धारदक्षः हृतमृतिपरपक्षो जातसीतापरोक्षो विरमितरणदीक्षः पातु मां पिङ्गळाक्षः। सुहितसुहृदनीकः पुष्पयानप्रतीकः शमितभरतशोको दृष्टरामाभिषेकः स्मृतपतिसुखिसेको रामभक्तप्रवेकः पवनसुकृतपाकः पातु मां वायुतोकः। अष्टाश्रीकृतनवरत्नपद्ममालां भक्त्या श्रीहनुमदुरःस्थले निबद्धां सङ्गृह्य प्रयतमना जपेत् सदा यः सोऽभीष्टं हरिवरतो लभेत शीघ्रम्। इति श्री हनुमान् नवरत्न पद्यमाला स्तोत्रं सम्पूर्णम्।